आगे के? हाँ, तो गया, बाह है, फाळा भी छोड़ आया उठे। मैं फेर बाह दूंगा। थम बावळे हो रहे हो के? उड़ै क्यों छोड़ आए, कोए ठा ले गया तो? तू भी बावळी हो रही। लोग ऊँ खेत में आके राजी कोनी, अर तेरे फाळे नै ठाण आवैंगे। या जमींदार की चीज सै बावळी, इसनै कोई ना ठाया करे। ठीक सै, थमनै भरोसा होगा उन पै। चाल आराम कर ले। आज पाणी पूणी पीवां, मैं भी बाह दिया था। ए, आजा बेटा, गर्मी हो रही सै। म्हारी तो छोरी भी दुखी हो रही है म्हारा गेला ही। या पढ़े जा सै पढ़े, एक दिन छुट्टी मिले, उसे दिन ठा कै दराती खेत में भाज ले है। के करां तो, आजा बेटी, पाणी पी ले, आजा। आज पाणी पी ले। और बैठ जा दो घड़ी, पाछै पाड़ लेंगे घास तो, घणा ही टाइम पड़्या। आजा, पी पाणी। राम राम बाबूजी। राम राम तो ठीक सै तेरी, वे किस्त टूटण लाग रही, कद ताईं ना भरेगा, कित ताईं लुकेगा रे? बाबूजी बस कर लाग रहा था हिसाब किताब, जिका जोड़ बैठ जा तो भरूं आई का किस्त। थमनै बेरा है, गेहूं तोड़्या नै पीट दिए, या फसल, या देखो राम देगा कि ना दे। इसे बात की मारी तो हम जमींदार की किस्त 6 महीने की बांधां हां कि वो टाइम पर दिए जागा रुपये, पर थारे तो किमें फर्क ही ना पड़ रहा। अर थारी एक किस्त कोनी, तीन ड्यू हो रही है। कोई बात ना जी, सहज सहज भर देंगे। करण लाग रहे थे हम जुगाड़, पर म्हारा हाथ थोड़ा तंग था। तो थार पे ही बिना भरे गए, तो आगे के भर दोगे? बाबूजी। किस ढाल विश्वास कर लूं थार पे? इब का टाइम और दे दो हम लोग, थारी सारी किस्त भर देंगे। इब यो केस मेरे हाथ में कोनी, थाणा में जा लिया। और थाणा का फैसला यो है कि ट्रैक्टर लेके जावांगे जी। ना जी, ट्रैक्टर ले जाओगे तो फिर हम कमा के किसका सहारा खावांगे? देखियो, म्हारी तो खेती भी सूखी पड़ी है, पाणी भी ना लागदा इनमें। हाथ जुड़वा लो जी, ट्रैक्टर ना लेके जाइयो म्हारा। कमा के खाण के तो और भी तरीके हैं, और किस्त भी बड़ी प्यार तै भरी जाएंगी। मौका तो इब भी है थारे धोरै, बस थोड़ा दिमाग लगा लो। मतलब के कहणा चाहो जी आप? समझदार नै तो इशारा ही काफी होया करे जी। बड़ा होश में हो जा, मैं भी समझूं के कहणा चाहो तू। स्याणा। तो न्यू चिल्लाण की ढाल लाग रहे हो मेरे पे। ठीक चिल्लाऊं हूँ। एक तो तुम पैसे खा रहे बैंक के, ऊपर तै म्हारे तै चिल्लाओ हो। फिर गरीब सां तो इसका मतलब उसकी इज्जत का लखा लग जाएगा। मन्ने किसकी इज्जत का नहीं लखा लिया? देख लिया जनाब, इसे मारी थमने लेके आया हूँ, ये गलत इल्जाम लावेंगे मेरे पे। इन तै बैंक के नोटिस दो और चाबी ले लो। स्याणा, रोक लो नी ना, ट्रैक्टर नै लेके जाण लाग रहे, फिर के करोगे थम? के करूं भागवान, गरीबी सै ना, इसका हर एक कोई दुश्मन है। ये तो बैंक आळे हैं, आज पुलिस नै घेर लिया है। एक का दो ब्याज लगा दे, मरे जाओ जमींदार। इननै बस अपणा पैसा तै मतलब सै, किसे की मजबूरी कोनी देखते ये। अब किस मजबूरी में अगला किस्त कोन्या भरी गई ना जनाब, किसे नै शौक कोनी अक लोन लेके वो उसनै ना भरे, मजबूरी में लोन ले आदमी। अरे गरीबी का तो बहाना है, थम अपणे शौक पूरे करण खातर लोन ल्यो अर फिर चुका ना पाते। साहब, इतना बड़ा जुल्म तो ना करो म्हारे पे। अरे एक मौका दे दो, इब को कल लाग रहे, हाँ, भर जाएंगे सारे। थारे तो कै मौके दिए, इब ताईं ना भरे, आगे के भरोगे तुम? चाबी दो। इब की बार और देख लो जी, मान जाओ ना जी। मान रहे हम। ना, ना जी, ना ले जाओ। छोड़ दो जी चाबी। चाबी दो। चाबी दो जी। हमने बड़ी खूब हाथ ले रखा यो ट्रैक्टर। जनाब। साहब। आगे हट जाओ जी, कानून अपना हाथ में लेने की कोई जरूरत ना है आपने। साहब जी, आपके पैर पकड़वा ले जाए। मेरे पां ना पकड़ो। भाई। ना ले जाओ यो ट्रैक्टर। इसका सहारा कमा के खा रहे हम। जनाब, छोड़ दो ट्रैक्टर नै। हम जमींदार हाँ, चोर कोनी, दे देंगे ये किस्त। हाँ जी, छोड़ जाओ जी। क्यों रोवै है बावली? स्याणा, इब किस तरह जमींदारा करेगा? देखियो, ट्रैक्टर भी गया, इसका सहारा कमा के खा रहे थे। इब तो लोगां के दिहाड़ी मजदूरी करनी पड़ेगी आपां नै। के करां? इन्हें कोनी शर्म आंदी, देख गरीब आदमी है ये, भर देंगे किस्त। अपने कर्म में जो लिख रखा है ना, वो होण लाग रहा। आजा, छुड़वा के ल्यावांगे ट्रैक्टर, आजा तू। स्याणी। आजा ना। के? कोनी जाण का इब। क्यों? हाँ, मैं ना ले जाण दूं ट्रैक्टर ना। ये वे। सुन, मान मेरी बात। ये ऊपरआले की निगाह सीधी होगी, सब किमे ठीक करेगा। हे भगवान, म्हारे तै गरीबी क्यों दी? हम तो गरीबी दी थी तो हमने भिखारी बना देंदा, जमींदार क्यों बनाया था? क्या आ गया? आज सब ठीक हो जाएगा माँ, चल। गाम की भी न्यारी माया, फुहार सा दे दे है। रोज बादल कर ले है, बूंद गिरता नहीं। सारी फसल सूख गई। के बड़बड़ाण लाग रहे, देख ले। के बड़बड़ाऊं स्याणी, ये तो जमींदार सब देश का पेट भरै। आज उसनै खुद नै रोटी नसीब कोनी। के करां फिर, किस्मत में तो दुख लिख राखी। म्हारा किस्मत में ना अनाज खाणा, ये मरांगे माटी खा कर। ठीक है, माटी अपणा दिया भी नसीब में कोनी। ये दुख लिख राखे हैं भगवान ने। देखो कै दिन के, पर भगवान, अब तो हिम्मत थी, मतलब सब किमे ठीक करेगा। पर आज हिम्मत टूट ली। बस छोरी कान्या लखाऊं हूँ ना, तो भीतरला मेरा भर भर का आवै। अक अपणी तो जिंदगी कट गई, छोरी का के होगा? कित्ते इसके हाथ पीले करूंगा मैं? क्यों? यो राम तो अपणे रंग दिखाण लाग रह्या है। वो लोग कह्या करें ना, अक इसने पेट दिया है तो खाण नै भी देगा, चोंच दी है चुग्गा भी देगा। ये सब कहण की बात है। अर वो चुग्गा किस काम का, जित आदमी की आत्मा रहवै, तो के पेट भरेगा वो? स्याणा, सारी बार न्यू जी छोटा करे राखेगा, तो आपां क्यूकर जीतांगे? ना जीत पावां। रोटी खा ले तू, जिसी भी है घर माली सुक्की, उस तै पेट तो भर लिया करे। भगवान जो करेगा ना, वो ठीक ए करेगा अपणे खातर। ठीक, जो ठीक करया है उस। अरे, खूब हाथ करके, मेहनत करके, पैसे भर के ट्रैक्टर ले आया था। उसनै भी ये बैंक आले खैंच ले गए, ठा ले गए। अर तू कह रोटी खा ले, रोटी खा ले। स्याणी, तन्नै बेरा है ना, अक यो ट्रैक्टर नहीं, यो मेरा बेटा था। अर उस आदमी नै कुकर भूख लाग जाएगी, किधर रोटी खा लेगा? जिसका बेटा उसनै जांदा दिखण लाग रह्या। तो के करां इब? कोना था म्हारी किस्मत में। म्हारी बेटी तै भी बढ़ के मान राख्या था हमनै वो। उसनै कमाई खाया करदे उस तै हम। पर उन्नै निरभागा नै माड़ी सी भी नी सोची म्हारे बारे में। गरीब आदमी है, रोण लाग रे, पां पकड़ण लाग रे। इब इब की बार तो माफ कर द्यां। अरे भर देंदे किस्त। कोना स्याणी, आपां तै किम्मे कहे जावां। या दुनिया मतलबी है बस, और कुछ नहीं। चुप हो जा, रोटी खा ले तू आराम तै। तड़के का भूखा बाणा लिकड़ रह्या है। ठीक सै, जो भगवान नै किस्मत में लिख दी ना, वो बणे बिना रह कोनी। ठीक, ये दुख लिख राख्या अपणी किस्मत में, भोग ल्यो, करां के। ल्यो, खा ले रोटी। तावळ तावळ में मैं तो चक्कू भी भूल आई, प्याज क्या गेला काटेगा। ये दो रोटी उस कुत्ते खातर धर दे, वो भी बाट देखता होगा, रोटी आऊंगी। स्याणा, चार रोटी सारी ल्याई, इसमें थारा पेट भरेगा अक कुत्ते का? कोई बात कोना भागवान, वो बेचारा बेजुबान है, किसे तै कह भी नहीं सकता कि मन्नै भूख लाग रही। अर तन्नै बेरा है, वो भी तो अपणे बाळकां की ढाळ सै। जित खेत में मालिक ना हो, तो इसका ध्यान भी तो वही राखै। अर उसका ध्यान आपां नहीं राखांगे, तो कौन राखेगा? ठीक सै, मैं दो रोटी कम खा लूंगा तो मरूं थोड़ा है। जय जंगत। ठीक सै स्याणा, जिस तरह कहेगा न्यू कर लूंगी मैं तो। ये दो रोटी कुत्ते की काढ दूँ हूँ। हाँ तो कोई ना, धर दे। कड़ै गया वो? आ जागा, उरै नै होगा कित ओड़े। हे भगवान, आच्छी जिंदगी दी परमात्मा म्हारै ती। मैं तन्नै कहूँ मालिक, इसी गरीबी किसे नै ना दिए, जिसी म्हारै ती दे राखी। जमींदार भी कुहावां हां अर गरीब भी। के काम होगा यो जमींदारा? म्हारी बदनामी करवाण खातर, हैं? कौन है? मैं। भाई तू कद आया अमरीका तै? मैं कल नाइट में आया था। इब थोड़ी देर पहले आया, जब भी घर पे कोई ना था, ना ताऊ, ना ताई। मैं तो कॉलेज में जा रही थी और बाबू और माँ खेत में जा रहे हैं। अच्छा, तन्नै एक बात का बेरा है, मैं अमरीका तै किस खातर आया हूँ? किस खातर भाई? तेरे खातर। मेरे खातर? मेरे खातर क्यों? इब तन्नै बेरा है, 2 दिन बाद में के है? के है? रक्षाबंधन पागल। रक्षाबंधन? रक्षाबंधन तो उस भाण के याद रहा करे, जिस भाण के भाई हो। भाई, कित जा है? तू तो मन्नै भाई मानती ही कोनी, तो मेरा के काम अड़ै? उल्टा अमरीका जाऊंगा। सोच्या था 10-15 दिन रुकूंगा, थारे गैल बोलूंगा, बतलाऊंगा, जी लाग जाएगा, पर शायद मैं गलत था। भाई, गलती होगी मेरे पे। बैठ जा, तू ए तो मेरा भाई है, बैठ जा इबे। मैं चाय बना के ल्याऊं? तू पास में आके बैठ जा। ठीक है, कुर्सी लाऊं। छोड़ सारी बातां नै, नू बता, तेरी पढ़ाई किसी चल रही है? पढ़ाई तो बढ़िया चल रही है भाई। तो फिर आगे के सोची है? आगे पढ़ाई करनी है, नौकरी लागना है, या पीले हाथ करवाने हैं? ना भाई, मन्नै तो अपनी पढ़ाई पूरी करनी है, पढ़ लिख के डॉक्टर भी तो लागना है। ओहो, डॉक्टर बनेगी? हाँ, क्योंकि मन्नै अपने माँ बाबू की हालत का बेरा है। या बात तो सही कहे है। ताऊ और ताई बहुत मेहनत कर रहे हैं तन्नै आगे पढ़ाण खातर, पर उसकी पढ़ाई नै जाया मत जाण दिए। ना, ना। अर मेरी कोई हेल्प की जरूरत हो ना, तो मन्नै बेझिझक बता दिए। अगर तेरी अमेरिका बात करनी है, उत पढ़ाई करनी है, तो सारा खर्चा मेरा, ठीक है? और अगर तन्नै कोई कोर्स करना है, तो वो भी बता दिए। आर्यन, आया नी बेटा इब ताईं, कितनी देर होगी? आ गया माँ। लाइट भी गई, देख कितनी गर्मी हो रही है। मेरी बात सुन। हाँ। आज सै इतवार। फिर? फिर के, छोरी देखण जाणा है। तो माँ, तेरे तै मन्नै नाट तो राखी, मैं इब रिश्ते कोन्या करूँ। भाई, क्यां तै ना करै? इब अपणे दोऊं पैरां पे खड़्या है तू, अर मैं भी कद लग करती रहूंगी घर का धंधा। सुथरा टाबर है, शर्म इज्जत आळा। माँ, इब्बे तो नौकरी लाग्या हूँ, थोड़े दिन तो हांड फिर लेण दे, ब्याह पाछै तो बंध करया जाणा है। बेटा, बंधन में तो तन्नै एक दिन बंधणा ए है। अर नू देख, तेरे सर पे बाबू का हाथ भी कोनी, मैं अकेली कद तक सामूंगी? तू भी माँ, बाबू का नाम पे ब्लैकमेल करण लाग ज्या मन्नै। ठीक सै, कर दे रिश्ता, और बता। भाई, इसमें ब्लैकमेल के करूँ थी मैं? तन्नै खुद नै देखणी चाहिए कि मेरी माँ कल्ली है, हैं? किस किस का आगे हाथ जोड़दी फिरेगी, किसनै मनांदी फिरूंगी मैं ब्याह में? तन्नै नू कोनी बेरा तेरे काके ताऊआं का, क्यूकर वो मुंह सुजाए रहे हैं। तो ठीक सै माँ, मान तो ली तेरी बात, चाल पड़ूंगा। ठीक सै, तो तैयार हो ले। ठीक है। आगे मैं फोन कर दूँ हूँ कि हम आज आण लाग रहे हैं। ठीक सै। शुक्र है, तेरा मान गया, बन जे तो रिश्ता, अच्छी बात सै, न्यू भी इस चिंता तै मुक्त हो जाए। हाँ बेटी, घर घर का काम आवे या सिलाई बुनाई का भी कर ले है? सिलाई भी सीख रखी है और पार्लर का भी। और के के आवे है? पढ़ाई करने लाग रही हूँ बीए में। देखो जी, छोरी तो म्हारै पसंद सै, जिसी बताई थी, उसतै घणी सुथरी है। ठीक सै जी, पर तो थम भी कोई बात करना चाहते हो? ना जी, मेरी माँ का पसंद मेरे भी पसंद। देख लो बेटा, आजकल का तो ऐसा ही जमाना है, दोनों बात कर ल्योगे तो म्हारा बरग्यां नै भी दुख ना होगा। पाछे मन्नै ना कहिए भाई, तन्नै किमे सवाल जवाब करणा है तो तू कर सकै है। कोई बात कोनी माँ, तन्नै पसंद कर ली ना। ठीक सै। तो यो तो ठीक सै जी, हम भी स्पष्ट बात हो जा तो ठीक रहवै। आपकी किमे मांग जांच हो तो वा पहले ही बता दिए म्हारे तै। गरीब आदमी सां जी, म्हारे पै तो सूखी छोरी सै, लेण देण नै कुछ नहीं है। और थारी किमे मांग हो तो बता दो, अगले की किस्मत में होगा तो दिया जागा, ना अपणी नै चुन्नी उढ़ा के ले जाइयो। देखो जी, तमने दाऊं तरियां बेरा है, म्हारा छोरा नौकरी लाग रहा सरकारी, और वो भी मास्टर। और देण लेण की बात इसी है, हमने थोड़ी देओगे, थारी बेटी नै देओगे, या ए तो बरतेगी। अपणी छोरी नै कोई रीती ना भेजे, बाकी तम आप समझदार हो। या तो है जी, जितना म्हारा पै होगा ना, उतना खूब करांगे। बेटी के खातर तो कमावां हां, और म्हारा कौन सा धन धरया आड़ै। राखी, बेबे, रोटी की तैयारी कर ले। और के बना, रोटी राटी? देखो जी, थम थारी बात पर कायम रहियो, हम म्हारी पर रवांगे। एक मांग म्हारी भी है। थारी मांग है? वा के है? मेरी बेबे आगे पढ़ना चाहवै है, वो पढ़ाण की जिम्मेवारी थम ले लो। हाँ, अच्छी बात है बेटा, पढ़ण का जी करे तो पढ़ लेगी। मेरा बेटा नौकरी लाग रहा है तो वा भी लाग जाओगी। हमने मंजूर सै थारी बात। बस जी, फिर करो आगे की तैयारी। तो ठीक सै जी, आप भी पंडित जी दिखा के जो शुभ मुहूर्त बताओगे, उस मुहूर्त में ब्याह कर देंगे। और के, करणा है करणा जी। अर मैं तो एक बात और कहूँ जी, आपनै हाथ जोड़ के। हाँ जी, बताओ। मेरी बेटी बड़े दुखां तै पल रखी है, इन्हें दुखी ना करियो। ना जी, किसी बात करण लाग रहे हो? मेरे कौन सी बेटी है, बेटी बना के ले जाऊंगी अपनी बहू नै। जिबे कहण लाग रही जी, न्यू कहा करें ना, बेटा देके बेटी ले जा है। ठीक है जी, कोई नी, तम दिखा लियो जी पंडित नै, कद का के मुहूर्त निकले है, अर हमने बता दियो। ठीक सै जी। हाँ, रोटी का लुआ दे। आ जाओ जी, आप तो भीतर ही बैठ जाइए फिर। बैठे हाँ। आ जाओ, तुम बैठक में आ जाओ। राजवीर, उठ जा रे। के बात सै? आज तो कसुती राजी हो रही है, के पा गया इब? मेरा रिश्ता हो गया, तन्नै बेरा कोनी? ले, तेरा रिश्ता हो गया और मन्नै इब बेरा पाटण लाग रहा है। कमाल की बात सै या तो तेरी। फिर के होया? रिश्ता तो मेरा कल ही होया है, और फिर आज मैं कॉलेज में आई हूँ, आज बताई दी तेरे तै। फिर ये बताए का भी के फायदा? सही कहा करें, जो जिसके नसीब में हो ना, उसनै वही मिल्या करे। मतलब? मतलब ये हो राखी, मैं तेरे तै अपना दोस्त कोनी मानदा, बल्कि तेरे तै अपना हमसफर बनाना चाहूँ था। पागल हो रहा के तू? हम अच्छे दोस्त हैं और अच्छे दोस्त रहांगे। फिर क्या होया तो यार, दोस्ती प्यार में नहीं बदल सकती के? ना, गलत है। ले, इसमें गलत क्या हो था, न्यू बता। गलत है, अगर तू मन्नै अच्छा दोस्त मानै है, तो मैं आगे तै तेरे तै मिल लूंगी, नहीं तो आगे तै ना मैं तेरे तै मिलूं, ना मैं इब तेरे तै बात करूंगी। राखी, गुस्से में ना होवै, बस एज ए फ्रेंड मैं तेरे तै अपने मन की बात बताई है। तन्नै बता दी ना, बात खत्म। और मैं नहीं चाहती मेरी वजह तै किसे नै तकलीफ हो। जित मेरे माँ बाप नै रिश्ता करा है ना, मैं उड़ै ब्याह करूंगी, क्योंकि किसे नै धोखे में राखणा पाप है। अरे तो तेरी गलती ना है, काश मैं तेरे तै पहले बता देंदा मेरे दिल की बात, तो अपना रिश्ता हो भी जांदा। फिर देख, हाँ, एक बात और, आपां दोस्त हमेशा रवांगे, पक्के वाले। और एक वादा कर, जे कदे तेरे कोई मुसीबत आओगी, तो सब तै पहले तू मन्नै याद करेगी, मन्नै बताओगी। एज ए फ्रेंड हमेशा तेरे तै खड़ा पाऊंगा। हाँ, तो दोस्त के नाते। हाँ। और आगे तै ये बात जुबान पे नहीं आनी चाहिए तेरी। हाँ, तो बस गुस्सा थूक दे इब। चल ठीक है, आ जाए। बेरा ना गुस्सा इसकी नाक पर हो हमेशा। तो बातें इसी करा है। कित भाजम भाज हो रही है? के बदसलूकी है या? बदसलूकी? अरे वो भी तू मेरे तै पूछे, खुद तै पूछ के देख। तेरे चक्कर में तो मैं तेरे कॉलेज के बाहर नै खड़्या हूँ। अर तेरा कोई टाइम टेबल कोनी, किस टाइम आवे है, किस टाइम जावे है। वो तो ऊपरला की मर्जी थी आज, जो तू मन्ने गली में मिलगी। मैं तेरे बरगे लफंगा नै अच्छी ढाला जाणू हूँ, मेरा रास्ता मत ना रोके, लिकड़ ले आड़े तै। अरे चला जाऊंगा, के जल्दी है इतनी भी? बस तू हाँ कर दे, और रही ट्रैक्टर की बात, वो भी थारे घर नै खड़्या कर जांगा, पर एक चीज का कॉम्प्रोमाइज तो करणा पड़ेगा तन्नै मेरे साथ। मिठास तो है तेरे थप्पड़ में, नुए पागल ना हो रहा मैं तेरे पीछे। रे बेशरम, थोड़ी बहुत तो शर्म कर ले, तेरे घर में माँ बाहण कोनी? चीज तो सारी सै घर में, थोड़ी बहुत मिठास घर तै बाहर भी तो होणी चाहिए। गली में तमाशा मत कर, मेरा रास्ता छोड़ दे, जाण दे मन्नै। एक मिनट, एक निशानी मेरे धोरै भी तो होणी चाहिए आपकी। क्या लाग रही, क्यों दुखी हो रही? मैं करवा दूँ ही ना। के करवा दोगे? थमनै भी 70 काम हो ज्या। हाँ, मैं न्यू सोचूं थी एक साइड में लगा दूँ ना, फिर यो गंद ना खिंड्या रहेगा। गंद तो साफ करणा पड़ेगा यो। वो उसनै कहूँ थी मैं, बुला लेंदा वो भतेरी नै, एक बार थोड़ा मेरे गेल्लै लाग कै ना करवा ले बेचारी वा। उसतै तो मैं कह दूंगा। पंडित धोरै हो कै आया था यो। अगले महीने की 22 तारीख का ब्याह लिकड़्या है। 22 तारीख का? वो तो ठीक सै स्याणा, फिर किमे रुपया धेले का जुगाड़, वो तो कर किते। वो भी देखांगे। मन्नै भी जिद्दे पंडित तै सावा दिखाया, मैं भी तो राज आ रहा है। किमे इसतै कह दें, भाई, तेरी भाण का ब्याह है, देख ले किमे बण जा जुगाड़, किमे आढ़ती बैठा ल्यावांगे। आढ़ती बैठा ल्याइए, अर मैं न्यू कहूँ थी, राज किमे देवै तो ठीक सै, ना तो फिर किसे का गूठा गाठा ला कै ल्या, और के करां इब? भाई, एक बार पूछ ले, नाटेगा तो गूठा स्याणी लाणा है, और गूठे नै आजकल कौन, किमे न किमे होना चाहिए। अपणा यो अधवाड़ा सै, इन्हें टेक देंगे और के इलाज करूं। फिर इब लेणा देणा के है छोरी तै, वा चौधरण तै न्यू कहै थी जी, आपका नाम ना दोगे, मन्नै तो हिसाब किताब लागै है। लालची सी लुगाई है वा। लागै। किमे तो करणा पड़ेगा आपां नै। लागै तो मन्नै भी सै, फिर स्याणी करां के? मैं भी न्यू देखूं हूँ, आपां नै सारी जिंदगी हो गई पापड़ पेलते, या छोरी तो कम तै कम इसका तो जीवन सफल हो जाएगा, सुख तै जी लेगी या उठै। जबे तो कह्या करैं, बोल्या बेटी नै ब्याह दे नै, अगले का सुखी रहवै, जबे माँ बाप की जिंदगी बणै है। और फिर भगवान अपणा इसतै सिवा सै भी के, जो किमे सै वही से का है। जे किमे मांगा तांगी करेंगे, असल में तो करें कोन्या, करें भी के, तो इसनै बेच देंगे अधवाड़े नै, या सारी जिंदगी सुख तै रह लेगी। या तो अपणा के है, साल 2 साल के, 10 साल के काट लेंगे अपणी जिंदगी। या तो है ही स्याणा, के करां फिर, बेटी के बेरा ना के के किस्मत में है, किसे कर्म ले रही है। चिंता मतना करे, छोरी का ब्याह आप हो जाया कर बावली, जो इसके कर्म का है, वा लेके जागी, आपां नाटांगे तो भी करणा पड़ेगा वो तो। अच्छा, फिर मन्नै बता तो द्यो, थारी के सलाह, के के द्योगे थम? बटेऊ नौकरी लाग रहा है, मन्नै तो इसा ढंग लागै, पूरा मुंह पाड़ेंगे उड़ै बड़ा। बहू से न देख के तो न्यू करया था, अक सरकारी नौकरी है, जो किमे देखी जागी स्याणी, तू चिंता मतना कर, जो किमे कर्म में लिख राख्या वो होगा। चिंता तो देंगे। चिंता तो मन्नै लाग रही है, इतनै बेटी बारणै तै ना उठ लेगी ना, इतनै दिमाग में न्यू उधड़ बुन चालेगी। तू घर नै स्याणी बैठी दिखण लाग जा है ना जी, 24 घंटे चिंता होए रहे। तू के सोचै? मन्नै चिंता कोनी। इतनै छोरी कॉलेज में तै ना आ ले, बेशक खेत में रहंदा हूँ, कालजा न्यू टुकर टुकर करे जा है। भतेरी बेरा के बोली तन्नै? हाँ। मेरा ऐसा छोटा कालजा हो गया जमा ए। न्यू बोली, ब्याह तो धरोगे थम छोरी का, द्योगे के, नंगड़ो, के है थारै पल्लै? मैं बोली, बेबे, कोई बात ना, मखा किमे दिया जागा तो ठीक सै, ना अपणी बेटी नै चुन्नी उढ़ा के भेज देंगे। ओहो, बोल्या, चौड़ तो घणी मारो हो थम। तू चिंता मतना करे, लोगां की बिना हड्ड की जीभ सै, कोई किमे कह द्यो। अरे उसकी छाती पै हाथ धर के देखणा चाहिए आदमी नै। अक वो गरीब आदमी करेगा के? लोग आजकल मजाक उड़ाण के हैं। मैं तन्नै कहूँ स्याणा, भगवान नै कहता किसे कै बेटी देणी नी चाहिए, अर देवै नै तो उसतै धन देणा चाहिए, ताकि वो अपणी बेटी नै हंसी खुशी ब्याह सकै। म्हारै की तरियां न्यू घुट घुट कै नहीं मरै। ये लेख हो हैं, बेमाता नै जो लिख राख्या है ना, उसनै कौन टाल सकै है बावली? अब तू चिंता मतना करे, सारे काम ठीक होंगे। जो जी म्हारे मन में है, छोरी तै किमे लेण देण का, वो भी ना दे सकते, क्यूकर आत्मा मोस राखी राम जी नै म्हारी। किमे बात कोनी, चल, करांगे साफ सफाई आज तक। माँ बाबू, मन्ने माफ कर दियो।